सितिसिच्वंगु बसन्तया सिरसिर फसा नापं सकल न्यंमि पासापिन्त ज्वजलपा दु। नापं थौंया 145 खःगु नेवाः मिजुलय् लसकुस नं दु। सना थें न्यंमिपिनि प्रतिक्रिया व अले फागुन 7 गते प्रजातन्त्र दिवस जुयाः प्रजातन्त्रया बारे नापं अन्तर्राष्ट्रिय रेडियो दिवस जूगुलिं रेडियो दिवसया बारे धुंकाः साहित्यकार केदार श्रेष्ठया टिप्स व छकू निकू उगुं थुगुं नं ज्वनाः थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्य न्ह्यःने दं वयाच्वनागु दु। थौं नेपाल संवत् 1144 सिलाथ्व अष्टमी खः। अथे धइगु 2080 साल फागुन महिनाया 5 गते सञ्चरबार। फागुन 7 गते धाल कि नेपाःमिपिन्त प्रजातन्त्र लुमंसे वये धुंकी। 2007 सालं वःगु प्रजातन्त्र 2017 साल पौसं अन्त जुल। अन्त जूगु प्रजातन्त्रयात हानं पुनर्स्थापना यायेगु आजुं 2046 सालं आन्दोलन सुरु जुल। आन्दोलनय् तःम्हमछि स्वनिगःमितय्सं शहादत प्राप्त यायेमाल। तःम्हमछिसिनं शहादत प्राप्त जूगु कारणं 2047 सालय् हानं प्रजातन्त्र नीस्वन। थथे छकःपतिं संघर्ष यानाः प्राप्त जूगु प्रजातन्त्र थुगुसी 73 खःगु प्रजातन्त्र दिवस जुल। थौंया ज्याझ्वलय् प्रजातन्त्रया लागि शहादत प्राप्त जूपिं शहीदपिं शुक्रराज शास्त्री जोशी, धर्मभक्त माथेमा, गंगालाल श्रेष्ठ, दशरथ चन्द नाप 2047 सालया आन्दोलनय् ज्यान बलिदान याःपिं शहीदपिन्त लुमंकाः पुष्पाञ्जलि देछायाः दक्व नेपाःमित भिन्तुना देछायाच्वना। वय्कःपिन्त हानं छकः श्रद्धां छ्यं क्वछुकाः थौंया न्हापांगु म्येपाखें ज्याझ्वः न्ह्याके त्यना। झी झीगु निंतिं मखुसां नेपालया निंतिं म्वायेमाः, झीपिं दु धइगु चिं हे नेपालया आत्मा। थ्व म्येया गायक व संगीतकार न्ह्यू बज्राचार्य खः, अले रचनाकार जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ। न्यनादिसँ। झी झीगु निंतिं मखुसां नेपाल निंतिं म्वायेमाः। झीपिं दु धइगु चिं हे नेपालयागु आत्मा। झी झीगु निंतिं मखुसां नेपाल निंतिं म्वायेमाः। झीपिं दु धइगु चिं हे नेपालयागु आत्मा। झीपिं बु हे मबूसा त्याःपिं न्हिलं छु हे जुइ? नेपाल खः थ्व थौं नं, नेपाल हे सदां जुइ। झीपिं बु हे मबूसा त्याःपिं न्हिलं छु हे जुइ? नेपाल खः थ्व थौं नं, नेपाल हे सदां जुइ। सिंके धकाः थ्व नेपाः षड्यन्त्र न्ह्यागु यायेमाः। न्हासं चुया फुकेस्यां नेपाल हे थ्व धायेमाः। झी झीगु निंतिं मखुसां नेपाल निंतिं म्वायेमाः। झीपिं दु धइगु चिं हे नेपालयागु आत्मा। नेपाल धइगु खालि मखु पूर्व मेचीकालि, बरु खः फय्गु कि दु जातीय गर्व लालि। नेपाल धइगु खालि मखु पूर्व मेचीकालि, बरु खः फय्गु कि दु जातीय गर्व लालि। सिनाथाय् नेपाल स्वान भ्वय्‌मा। सासःपतिं फसय् नं नेपाल हे नं स्वयेमा। झीझीगु निंतिं मखुसां नेपाल निंतिं म्वायेमा। झीपिं दु धइगु चिं हे नेपालयागु आत्मा। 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 प्रजातन्त्रया संस्थापकत लुमंकाः हाय्‌कागु न्हापांगु म्ये धुंकाः सदां थें वंगु नेवाः म्येच्वः ज्वनाः थीथी कथंया थीथी किपा छ्वयाः वा सांकेतिक रूपं थःगु मनया खँ ब्वयादीपिनिगु नां ब्वने। दक्वसिबय् न्हापां तीर्थमान महर्जन, रवि जोशी, राजु सिक्राकार, राजवीर डंगोल, सुदेश शिलाकार, रमेश कपाली, कान्छाभाइ क्वजु, दुवाल विजय, रत्नमाया जोशी, चण्डिका बारे घःजु, रत्नमाया जोशी, समीर शाही, नरेश यम श्रेष्ठ, रत्नमाया घुलु, किरण खड्गी, गीता खड्गी व रवि जोशी। नापं वंगु ज्याझ्वः मुक्कं 36म्हेसिनं शेयर यानादीगु दु। उकी मध्ये चाहिँ अमृतरत्न शाक्यं शेयर यानाः थुकथं स्ट्याटस च्वयादीगु दु। गुगु संस्थां मखु, छम्ह व्यक्तिं न्ह्याकाच्वंगु वाःवाःपतिं शनिबार लाकाः थ्वइगु सांगीतिक ज्याझ्वः नेवाः म्येज्वः 144 ब्वथ्यंम। छिकपिन्सं नं न्यनादिसँ। लिसें थःथःगु न्हूगु पुलांगु म्ये थ्वय्‌केत स्वापू तयादिसँ। थुगु ज्याझ्वः न्ह्याकूमि शान्तराज शाक्यजुयात। थ्व ज्याझ्वः फेसबुक व युट्युबय् नं नापनापं थ्वइ। वसपोलया एकल कुतःयात दुनुगलंनिसें हनाबना तया धकाः वय्‌कलं च्वयादी थें तुं चण्डिका बारे घःजुजुं नं चाहिँ शेयर यानाः थुकथं स्ट्याटस च्वयादीगु दु। यक्व यक्व सुभाय् दु शान्तराजजुयात। जिगु नेपाल भाषाया नुगःलिसे नुगःया म्ये थःगु ज्याझ्वलय् थ्वय्‌काः हःपाः बियादिल धकाः च्वयादी थें तुं मदनमान राजभण्डारीजुं नं नेवाः म्ये न्यने यःपिं पासापिन्त धकाः चाहिँ वय्‌कलं शेयर यानादीगु दु। आः चाहिँ मेगु चाहिँ थन शेयर यानादीपिनिगु नां ब्वने। पुरुषोत्तम तमखु, सुदेश शिलाकार, समीर शाही, अमर बहादुर डंगोल, निनु श्रेष्ठ, जयप्रकाश शाक्य, सानुछोरी शाक्य, राजवीर डंगोल, राकेश महर्जन, रामबाबु श्रेष्ठ, राजभाइ शाक्य, नरेश श्रेष्ठ, आनन्द मोहन रञ्जितकार व रमेश कपाली। रमेश कपालीजुं जम्मा चाहिँ 10 गू ग्रुपय् शेयर यानादीगु जुल। वंगु ज्याझ्वः न्यनाः थःगु मनया खँ नापं ज्याझ्वः शेयर यानादीपिं छिकपिं सकलयात यक्व यक्व सुभाय् दु। थ्व धुंकाः वंगु ज्याझ्वलय् वःगु कमेन्ट ब्वने। दक्वसिबय् न्हापां वंगु ज्याझ्वलय् दुथ्याके मफुगु ब्रह्मदेव श्रेष्ठजुया कमेन्ट थौं चाहिँ दकलय् न्हापां ब्वनाः चाहिँ न्यंके त्यना। ब्रह्मदेव श्रेष्ठया वंगु चाहिँ कमेन्ट थुकथं दु। सनाः थें ज्याझ्वः नेवाः म्येज्वः 143 क्वचाय् क्वः पूवंक त्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् ज्याझ्वःया पृष्ठभूमि उखें थुखें खँ कनीगु झ्वलय् ख्वपय् जक बाकि दनिगु बुरांज्याया चलन बारे तोखाया भाजु रामवीर डंगोलयात सुभाय् देछाया। प्रस्तुत यानादीगु छःपिनिगु प्रस्तुति यक्व हे जानकारीमूलक दु। ज्याझ्वलय् भीमप्रसाद प्रजापति व राधा मैयाया जोशलय् थ्वःगु बुरांज्या नाप स्वापू दुगु लय्‌या लसं हालातःगु न्हापांगु म्ये व दकलय् लिपा सुरवीर बज्राचार्यया सलय् थ्वःगु म्हगसय् वयाः छं हाय्‌कः वल बोलया म्ये हाय्‌काः क्वचाःगु मुक्कं 45 मिनेटया ज्याझ्वः 143 न्ह्याइपुक न्यनाः क्वचाय्‌का। म्ये न्यनेगु झ्वलय् म्ये च्वमि भाजु रमेश कपालीजुया क्वाः क्वाःगु न्हूगु म्ये, सुमन तुलाधर व रानी शोभा महर्जनया जोशलय् थ्वःगु फिल्म स्टाइलया म्ये नाप रामकृष्ण दुवाल, रामेश व मेमेपिनिगु पुचःसलय् थ्वःगु देशभक्ति सवाः वःगु म्ये जितः तसकं यःताल। अथे ला ज्याझ्वलय् थ्वःगु मेमेगु म्ये नं कम मजू। बलिउड फिल्म जगतय् नां चले जूम्ह संगीतकार आर.डी. बर्मनया उथें उथें च्वंगु सन् 1971 व सन् 1980 रिलिज जूगु फिल्मया म्ये गायक मोहम्मद रफिं हालातःगु म्येया बारे हनेबहःम्ह साहित्यकार केदार श्रेष्ठया टिप्स नं बाहें लातल। अथे हे हनेबहःम्ह सितार वादक भाजु जयेश्वरमान प्रधानया योगेश वैद्यं हालातःगु सपना भुलाइ सारा बोलया म्ये धुन नं अतिकं बांलाः ताल। बाकी कमेन्ट भाजु रमेश कपालीजुया जानकारीमूलक व स्तरीय दुगु कमेन्ट नाप सहमत यासें जिगु कमेन्ट थन हे क्वचाय्‌का धकाः ब्रह्मदेव श्रेष्ठजुं च्वयादीगु जुल। थ्व धुंकाः किरण खड्गीजुया छगू चाहिँ वय्‌कःया नुगः खँ दु। वय्‌कलं थुकथं च्वयादीगु दु, ज्वजलपा दाजु, 144 कःगु नेवाः म्येज्वलय् जिगु कमेन्ट वइ ला धकाः न्यनाच्वना, तर जिगु कमेन्ट मवः। कमेन्ट च्वयेगु लिबाःगुलिं जक थथे जूगु खः ला धकाः वय्‌कलं चाहिँ च्वयादीगु दु ला। किरण खड्गी भाजु, छिगु कमेन्ट चाहिँ वःगु दु ला धकाः जिं चेक याना स्वयेबलय् चाहिँ युट्युबय् नं मखना, फेसबुकय् नं मखना, थ्व गथे जूगु खः, जिं मखंगु खः ला, हला। जिं मखंगु खःसा चाहिँ क्षमा यानादिसँ, जिं होश मन्त। अनिल सुवालजुं ज्वजलपा धयादीगु दु। थथे नरेश एम श्रेष्ठजुं कपिराइट वल धकाः च्वयादीगु दु। कपिराइटं चाहिँ भचा समस्या जुयाच्वन, थुकिया लागि चाहिँ क्षमा यानादिसँ ला, न्यनेबलय् चाहिँ म्ह सुख मरु। थथे राजेन्द्र बी श्रेष्ठजुं भिं सुथ ज्वजलपा शान्तराजजु धयादीगु दु। ब्रह्मदेव श्रेष्ठजुं नं ज्वजलपा शान्तराजजु भिं सुथ, मदिक्क न्ह्याना वइच्वंगु थ्व ज्याझ्वः नेवाः म्युजिक 144 लागि छपिन्त आपालं आपाः सुभाय् देछायाच्वना धकाः च्वयादीथें तुं। मदनमान राजभण्डारीजुया कमेन्ट थुकथं दु, ज्वजलपा शान्तराजजु, मदिक्क न्ह्याना वयाच्वंगु छिगु ज्याझ्वः 144 लागि छितः यक्व यक्व सुभाय्। अले निरन्तर लिपा तकं न्ह्यानाच्वनेमा धकाः नं भिन्तुना देछायाच्वना। छितः न्यंमि भाजु छम्हस्यां अमिन सायनी नाप तुलना यानादीगु पाय्छि हे धायेमाः। छिं नं आःया लागि नेवाः भाय्‌या अमिन सायनी हे ज्वःलाःम्ह खः। राजभण्डारी भाजु, जितः अमिन सायनी नाप चाहिँ लनादीगुलिं थ्व न्हाय् चाहिँ अन्तय् थन्त मन्त, छितः यक्व सुभाय् दु। छिगु ल्यं दनिगु कमेन्ट थुकथं हानं दु। अले छगू खँ, आनन्द कार्कीया मिम हाःगु हे कपिराइटया कारणं खइनि धकाः वय्‌कलं च्वयादिल। थ्व कपिराइटं यानाः भचा भचा दुःख हे बियाच्वन। थ्व फेसबुकय् थ्व मिम महाल खः, तर उखे युट्युबय् धाःसा हानं हाः। आः वयाच्वंगु श्री पञ्चमी बारे नं कनादिल, अले मैना व ऋतुया बारे नं कनादिल, न्ह्याइपुक न्यना। थथे विविध विषययागु बारे न्यने दइगुलिं छिगु ज्याझ्वः न्यने न्ह्याइपु जक मखु, ज्ञानवर्धक नं जू। उकिं न्ह्याबलें न्यनेत पियाच्वनेगु, न्ह्याबलें मुसुक मवय्‌क ज्याझ्वः न्ह्याकाच्वने फयेमा धकाः भिन्तुना देछायाच्वना धकाः धयादीगु जुल। वय्‌कःयात यक्व यक्व सुभाय् दु। थथे जयप्रकाश शाक्यजुं ज्वजलपा भगवान शरण तारेमाम धकाः च्वयादिया। शान्तराज दाइया थ्व न्ह्याइपुसे च्वंगु ज्याझ्वः सदां यचुसे च्वंगु खुसितं न्ह्यानाच्वने फयेमा, न्हून्हूगु खँत म्येत, अले उगुं थुगुं न्यनेबलय् नुगः हे साप हे आनन्द जुइगु, हानं छकः भगवान शरण जय मांभाय् धकाः चाहिँ नि जयप्रकाश शाक्यजुं च्वयादिल। जयप्रकाश शाक्यजु, छि उखुन्हु चाहिँ ल्हासा झायादिल, अले छकः निकः चाहिँ नि न्ह्याइपुसे न्ह्याइपुसे च्वंगु खँ च्वयादिसँ ज्यू नि थन खला। जिं चाहिँ नि मिले जुइक ब्वनाबी। थथे अमृतरत्न शाक्यजुं थुकथं च्वयादीगु दु। आपालं सुभाय् दु, न्हून्हूगु व बबांलाःगु म्येत थुगु ज्याझ्वःपाखें न्यने दत। लिसें जिगु म्हसीका सहित जिगु च्वसाया छपु म्ये नं हाय्‌कादिल। आपालं सुभाय् धकाः वय्‌कलं थुकथं नं च्वयादीगु दु। अथे कना मतसे कने नं मज्यूगु विकासरत्न कंसाकारजुं च्वयादीगु म्ये नं बहां लाः धकाः वय्‌कलं धयादीथें तुं। श्रीलक्ष्मी श्रेष्ठजुं न्ह्याइपुसे च्वंगु ज्याझ्वः न्यनाः छपिन्त सुभाय् धकाः धयादिल। स्वयम्भूजी तुलाधरजुं थुकथं च्वयादीगु दु। तारेमाम, जिं गबलें मन्यनानिगु सरस्वती मञ्जुश्री जितः सय्‌का ब्यूगु नमःनिसें सय्‌कागु आखः रामकृष्ण दुवालं हालादीगु म्येत न्यने खन, यक्व हे सुभाय् दु। शिक्षाय् आधारित ठेट नेवाः अति महत्त्वपूर्ण म्ये खः थ्व। थ्व म्ये झीसं व्यापक रूपं मस्तय्‌त स्यनेमाःगु अति महत्त्वपूर्ण म्ये खः। 12 लाय् खुगू ऋतु दु धइगु नं न्यना, हरेक ऋतुया अलग अलग धुन नं दु धाःगु न्यना। उकिया बारे छुं सीके दःसा ज्यू व हरेक ऋतुया धुन न्हूगु ऋतु सुरु जुइबलय् न्यनेगु इनाप याना धकाः चाहिँ वय्‌कलं धयादिल ला। तुलाधर भाजु, छिसं धयादी थें तुं चाहिँ थ्व ऋतुया बारे चाहिँ लिपा सामग्री चूलात ला चाहिँ झीसं चाहिँ कनेगु जुइ ला। आः थौंत छिगु इनाप कथं आः थ्व वसन्तया धुन छपु चाहिँ न्यनादिसँ। थ्व धुन तसकं पुलांगु खः। उ टाइमय् नेपालं चाहिँ अन हे रेकर्ड यानातःगु पति खः। वसन्तया न्ह्याइपुसे च्वंगु धुन धुंकाः आः रमेश कपालीजुया चाहिँ नि कमेन्ट ब्वने। थुगु ल्याखय् झीसं हनावइगु 15 ला दिनय् खुगू ऋतुया बारे कनादिया। ऋतु हे जूगु खुपु म्ये न्यंकाः क्वचाय्क वःगु पति थुगु ज्याझ्वलय् छसिकथं रामकृष्ण दुवाल, राजु सिक्राकार, हरिबोल श्रेष्ठ, चण्डिका वाडे, समन्तरत्न कंसाकार, आनन्द कार्की म्ये महाःगु पति लगायत थ्व म्ये च्वयाः लय्‌तयाः बाजं ग्वसाः ग्वयाः म्येयात छाय्‌पाः यानाः न्यंकादीपिं सकल स्रष्टापिन्त सुभाय् बियाच्वना। विशेष यानाः ऋतु छु खः व थ्व ग्वःगु दु नाप झीसं हनाच्वनागु श्री पञ्चमी खुन्हु ससुद्यः वा मञ्जुश्री द्यः नं ग्वः आखः सय्‌कीम्ह अथवा स्यनाबीम्ह द्यः कथं कयाः थ्व खुन्हुनिसें आखः सय्‌केगु लागि द्यःथाय् वना वा वने मफुपिन्सं न्ह्यःने ससुद्यःया नुगः धकाः न्हापां च्वय् स्वंगः गोलाकार च्वयाः वइ क्वसं नं वया कथं स्वंगः व च्वय् व क्वय् दथुइ व स्वंगः स्वंगः खुगःया दथुइ निगः तयाः च्यागः वः समानगु चाकः लाःगु वःयात दक्व वःत दुने लाकाः दय्‌कीगु नेवाःतय्‌गु छगू प्रतिभावानगु अमूर्त कलाया रूपय् कयातःगु वसपोलया नुगः चिंया कथं ओम नमः वागीश्वराय च्वयाः अक्षारम्भया आखः स्यनीगु वा सय्‌केगु यानाः व हे मञ्जुश्री ससुद्यःयात नमस्कार भाःपाः यानाः न्यागः नुगः कि धकाः त्वाः मदुगु मस्यंगु न्यागः जाकि झीगु वां मथिक्क घुर्काः नयाः झीत आखः स्यनी वा अक्षारम्भ याइ। न्यंम्ह पासापिं, थन रमेश कपालीजुं वः थें ग्वःगः लाःगु आकारया धइगु पति खँ हःगु दु। थ्व चाहिँ नि झी न्हूपिन्सं थुइ मखुत जुइ, न्हापायापिन्सं पुलांपिन्सं चाहिँ नि ससुमाद्यःया नुगः धकाः धायेगु पति छगू चाहिँ नि चित्र दु। अके चाहिँ नि गुलिगुलि तयातःगु पति च्वयाः नागपाँय् थें च्वंक तयातःगु पति दु। व धायेत्यंगु खः वय्‌कलं ला। थ्व स्यूपिन्सं सकसिनं स्यू जुल, अले मेपिन्सं सीके फइ मखु जुल। अन वय्‌कःया ल्यूने चाहिँ नि मेगु पति कमेन्ट नं थुकथं ल्यं दनि। अले छता खँ थथे च्वयाः ब्वनीगुयात झीसं आखः वा अक्षर धाइ धकाः छकूचा धायेत्यना। अक्षर वा आखलय् निगू भाव अर्थात् अ क्षर वा आ ख दु धाइ। अर्थात् थ्व हलिमय् थः म्वाना च्वंतले मेमेगु फुक्क ल्वःमंसां थ्व गबलें हे ल्वःमनी मखु, सदां नुगलय् ल्यं दयाच्वनीगु जुयाः थुइत अक्षर वा आखः धाःगु धकाः न्हापा जितः संस्कृति स्यनादीम्ह गुरुं धयादीगु लुमनाः थन धयाच्वना धकाः वय्‌कलं च्वयादीगु दु। थ्व विषयय् जिं छत्वाःचा खँ त्वने मास्ति वल। व छु धाःसा थन अक्षर आखः फायाः स्वयेबलय् क्षर अर्थात् क्षर धइगु नाश जुइ, नाश खः ला। थन अक्षर फायाः स्वयेबलय् क्षर अर्थात् नाश जुइ मखु धायेत क्षर आखःया न्ह्यःने अ आखः तयाः अक्षर यानातःगु धइगु खनेदत। अक्षर धाःगु हे नाश जुइ मखु, सदां दयाच्वनीगु धइगु थुइका। थ्व अक्षर शब्दं हे चाहिँ नि नेपाल भाषाय् नेवाः भाय्‌या आखलं, आखलं आखः जूगु धइगु नं चाहिँ झीसं अनुमान याये फु धइगु थन धाःसा चाहिँ नि जितः मतिइ वःगुलिं थ्व चाहिँ नि स्पष्ट यानागु जुल ला। आः छिकपिनि थुके छुं विचार दःसा च्वयादिसँ। आः हानं कमेन्ट स्वाका यंके। थ्व हे क्रमय् जिं लुमंकथं थ्व हे श्री पञ्चमी खुन्हु जितः जि स्वयाः 18 दँ थकालिम्ह तःधिम्ह दाजुं न्ह्यःने च्वंम्ह मञ्जुश्री द्यःयाथाय् यनाः द्यः पुजा याकाः वसपोलया न्ह्यःने गुरुमन्त्र कथं ओम नमः वागीश्वराय धकाः देगलय् अंगलय् च्वकेगु स्यनाः न्यागः नुगः कि धकाः हःगु नं लुमंनि। अले न्हिनय् न्ह्यःने च्वंगु ब्वनेकुथि यंकाः भर्ना यानाः ब्वनेकुथि छ्वयाः आखः ब्वंकूगु लुमंस्युयाः थन न्ह्यब्वयाच्वना। अले झीगु नेवाः सांगीतिक क्षेत्रय् थ्व झाः जक थाइगु छगू बाजा दु, गुगु बाजायात दबः धाइ थें च्वं। थ्व वसन्त ऋतुं जक दाफा व भजनय् थाःगु खनेदु, तर थौंकन्हय् गनं थाःगु चाहिँ नि मखं धकाः वय्‌कलं च्वयादीगु जुल। वय्‌कःया ताःहाकःगु कमेन्ट चाहिँ नि संशोधन मयासें गथे खः अथे हे ब्वनाच्वना धायेमाल। अझ भचा वय्‌कःया कमेन्ट ल्यं दनि, न्यनादिसँ। नापं थ्व ज्याझ्वलय् साहित्यकार केदार श्रेष्ठ दाइ टिप्स नं यक्व हे न्ह्याइपुसे च्वं। नापं प्रस्तुतकर्तां न्ह्यब्वयादीगु झीगु जनमानसय् घटनां तकं ख्वयेगु याइ वा ख्वयेगु गुलि कथं दु धइगु, अर्थात् गुलि प्रकारं मनूत ख्वयेगु यानाच्वंगु दु धकाः कनादीगुलिं नं जितः ख्वयेगुया उल्टा न्हिलेगु नं गुलि प्रकारया दु धकाः जिं स्यूगु कथं च्वयेत्यना। थ्व अलावा मेगु नं न्हिलेगु प्रकार छिके दुसा धयादीत इनाप यानाच्वना धकाः चाहिँ नि वय्‌कलं थुकथं चाहिँ नि न्हिलेगु पति तर्क च्वयादीगु दु। गथे कि चाहिँ नि छगुलिं दकलय् न्हापां मुसुक न्हिलेगु, घुँ कयाः न्हिलेगु, मनं मनं न्हिलेगु, फिस्स न्हिलेगु, दुनुगलं हे न्हिलेगु, ल्याय्म्ह वा ल्यासे प्वः कयाः न्हिलेगु, मछालाः न्हिलेगु, फसुयाः न्हिलेगु, लाता न्हिलेगु, मथूसां न्हिलीगु, थुइकाः न्हिलीगु, खितिखितिं न्हिलीगु, त्वाः हे थ्वक न्हिलीगु, हर्षं न्हिलीगु, सः बीत न्हिलीगु, अर्थात् मतिना याइपिन्सं जि थन दु धकाः क्यनेत चाहिँ नि याइपति न्हिला, म्वः न्हिले थें न्हिलीगु आदि। अले मेगु वालय् बसन्तया लसं भय्बीगु कमला श्रेष्ठ वांगु सिमा चायाः म्हासुम्ह झंगःचा धाःगु म्ये छपु हाय्कादीत नं इनाप यानाः थौंत थुलि हे धकाः रमेश कपालीजुं थःगु ताःहाकःगु कमेन्ट चाहिँ नि बल्ल बल्ल क्वचाय्कादिल का। छिगु कमेन्टया लागि चाहिँ नि यक्व यक्व सुभाय् दु। आः छिसं धाःगुपति चाहिँ नि वांगु सिमा चायाः म्हासुम्ह झंगःचा म्ये हाय्के। आः वइ न्ह्यः चाहिँ नि छिं गुपति चाहिँ नि न्हिलीगुपति तर्क थन चाहिँ नि मखु ला, व च्वइदिल। आः जिके दुपति चाहिँ नि छकः नं न्यनादिसँ नि। आः थुके चाहिँ नि छिं धाःपति नं थुके दुथ्याःगु दयेमाः। आः दकलय् न्हापां इति इति न्हिलीगु, कत कत सः वय्क न्हिलीगु, खिति खिति यानाः न्हिलीगु, खिर्र धाय्क न्हिलीगु, ख्वख्वं न्हिला हइगु, ख्वबि स्वः स्वः वय्क न्हिलीगु, घुँ कयाः न्हिलीगु, च्वःप्वः मदय्क न्हिलीगु, दानव न्हिलीगु, नक्कली न्हिलाः क्यनीगु, नुगः ह्वय्काः न्हिलीगु, न्याकुं कयाः न्हिलीगु, न्यासि न्यासि चायाः न्हिलीगु, न्हिन्यु ख्वया हइगु, प्वाः तित्युं न्हिलीगु, प्वाः स्याक्क न्हिलीगु, फिसिक्क न्हिलीगु, फिसिं न्हिलीगु। आः थुके चाहिँ नि जम्मा चाहिँ नि थ्व जुल, मेगुपति नं दनि। आः थ्व दक्वं ब्वनाच्वना हानं गुलि ब्वनीगु खला। अकिं चाहिँ नि छिगु चाहिँ नि लि दुमथ्याःपति नं थुके चाहिँ नि दु जुइमाः, दुथ्याःपति नं थुके नं दत जुइमाः। आः छिगुपति चाहिँ नि थ्व कमेन्ट ब्वनाः जितः नं थ्व धाये मास्ति जुल। थ्व नं चाहिँ नि जिं उखुन्हु नेवाः खँग्वःया पिला नांगु सफुतिइ च्वंपति ब्वनागु जुल। थुके चाहिँ नि कलेक्सन यानातःपिं मोतीलक्ष्मी शाक्य, अले मणिदेवी तण्डुकार, अन प्रतिसरा साय्मि खः थुके कलेक्सन यानातःपिं ला। आः छगू ताःहाकःगु कमेन्टया लागि चाहिँ नि छितः सुभाय् नापं आः छिसं धयादीगुपति म्ये न्यनादिसँ। आः थ्व वांगु सिमा चायाः टिप्स न्यनीगु पाः। केदार श्रेष्ठजुं चाहिँ छ्वया हयादीगु टिप्स चाहिँ नि थुकथं दु, न्यनादिसँ। बलिउड फिल्म इन्डस्ट्रीलय् फिल्म दय्कीबलय् फिल्मया बजेटया धिबा न्यनीबलय् हे अन धिबाया ला मू हे मदु ला धइथें झीत ताये फु। गुलिं गुलिं फिल्म ला अथे मजूगु नं मखु। सन् 1960 या प्रतिष्ठित फिल्म मुगल-ए-आजमयागु हे खँ ल्हायेगु खःसा उगु फिल्म दय्केत उगु इलय् 1.5 करोड खर्च जूगु खः। प्यार किया तो डरना क्या धाःगु म्ये सुटिङ यायेत जक हे 10 लाख खर्च याःगु खः। उस्ताद बडे गुलाम अली खाँयात छपु म्ये हाय्केत 25 दँ पारिश्रमिक ब्यूगु खः। गन कि व हे इलय् उगु इलय् दक्वसिबय् थिकेम्ह गायक धइम्ह मोहम्मद रफी छपु म्ये पारिश्रमिक 300 जक खः। थ्व स्वयेबलय् फिल्म इन्डस्ट्रीलय् धिबा धइगु मू ह्वल थें ह्वलीगु थें ताये फु झीत। तर अथे मखु, अप्वः तय्‌त फिल्मत ला तसकं सिसिकः यानाः दय्‌कीगु खः। धिबाया समस्यां यानाः फिल्म दय्‌कीपिनि थःम्हं धयाथें हिरो हिरोइन जक मखु, संगीतकार, गायक गायिकापिं तकं तये मफुगु अवस्था नं दु। अले बाध्य जुयाः दंपिं कलाकारत तयाः फिल्म दय्‌के मालीगु। सन् 1974य् प्रदर्शित जूगु म्हो बजेटया फिल्म दु रजनीगन्धा। थ्व फिल्मय् गायिका लता मंगेशकरया लागि निपु म्ये चीगु ज्या जूगु खः, रजनीगंधा फूल तुम्हारे व कई बार यूं भी देखा है। निपुं म्ये लता मंगेशकरयात हाय्‌केगु धकाः तयार याःगु खः, तर लता मंगेशकरं अप्वः पारिश्रमिक माग यात, छपु म्येया लागि 3000। निर्मातायाके निपु म्येया लागि लता मंगेशकरयात 6000 दां पुलेत हे तसकं सिसिकः जूगुलिं बाध्य जुयाः संगीतकार सलिम चौधरीया यःम्ह गायक मुकेशयात छपु म्ये हाय्‌के बिल। उगु म्ये खः, कई बार यूं भी देखा है, ये जो मन की सीमा रेखा है, मन तोड़ने लगता है। उगु म्ये हालेत मुकेशं 1000 जक दां काःगु खः। उगु म्येया लागि मुकेशयात 1974य् राष्ट्रिय फिल्म पुरस्कार नं प्राप्त जुल। न्यनादिल केदार श्रेष्ठया टिप्स, टिप्सया लागि वय्‌कःयात यक्व यक्व सुभाय्। मेपिं पासापिन्सं नं थज्याःगु मनया खँ च्वयेगु कुतः यानादी धकाः वय्‌कःयात धयाः थ्व टिप्स न्ह्यब्वयाच्वनागु खः। तर मेपिनिपाखें टिप्स थ्यंकः मवः। न्यनाच्वनादिल शान्तिराज शाक्यपाखें 145 खःगु नेवाः म्येज्वः। न्यंम्ह पासापिं, थ्व ज्याझ्वः रेकर्ड यानाच्वनाबलय् सुरेश शिलाकारजुया चाहिँ नि कमेन्ट छगू नं ठ्वाक्क थ्यंकः वःगु दु। वय्‌कःया कमेन्टय् थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा, ज्याझ्वः न्ह्यागु म्ये व सकल न्यंपिन्त अनिचा व्रत संखरा। बुद्ध धर्म अतिकं नांजाःम्ह नेपाल भाषाय् थीथी सफू पिकायेगुलिं थःगु ई फानाच्वनादीम्ह भाषासेवी, सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक ख्यःयाथाय् वा राजनीतिक उद्यमी समाजसेवी, यलया ज्वंबालय् च्वंम्ह थौं स्वयाः 90 दँ न्ह्यः जन्म जुयादीम्ह अतिकं हनेबहःम्ह साहु मोतीलाल शिल्पकार म्हिगः सोमबार मन्त। वय्‌कः साहु दिवंगत मोतीलाल शिल्पकार सुखावती भुवनय् बास लायेमा धइगु कामना यानाः दुःखं कःपिं छेँजःपिन्त नुगः चिफयेमा धइगु कामना यासें थुगु लोकंह्वाःगु ज्याझ्वःपाखें बिचाः हाय्‌का धकाः चाहिँ नि सुरेश शिलाकारजुं चाहिँ नि बिचाः हाय्‌कादीगु जुल ला। मोतीलाल साहु चाहिँ नि यलय् छम्ह नांजाःम्ह साहु खः। वय्‌कःया चाहिँ नि झी सामाजिक ख्यलय्, धार्मिक ख्यलय्, सांस्कृतिक ख्यलय् यक्व हे तःधंगु चाहिँ नि वय्‌कःया चाहिँ नि योगदान दु। वय्‌कलं चाहिँ नि यलय् निकू बाजा चाहिँ नि मत्याःगु बाजा थुकिया लागि चाहिँ नि स्यनेगु स्यकनेगु यायेगु, सफू पिकायेगु, थुकिया लागि चाहिँ नि पुरस्कार बीगु, अले चाहिँ नि बुद्ध धर्मया सफू चाहिँ नि पिकायेगु, पाठ्यक्रम सफू पिकायेगु, थज्याःगु ज्या चाहिँ नि वय्‌कलं यक्व यानादीगु दु। वय्‌कः चाहिँ नि मन्त, वय्‌कः मरुपति चाहिँ झीगु लागि चाहिँ नि तसकं तःधंगु हे क्षति खः। वय्‌कः सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः झी सकसिनं कामना याये। न्यंमि पासापिं, फेब्रुअरी 13 तारिखयात विश्व रेडियो दिवस कथं हनीगु चलन दु। विज्ञानया थीथी आविष्कार मध्ये रेडियो नं छगू तःधंगु आविष्कार खः। झीसं न्यना वयाच्वनागु रेडियो छकलं छम्ह हे मनुखं आविष्कार याःगु मखु। दक्वसिबय् न्हापां सन् 1880 सालय् छम्ह वैज्ञानिकं रेडियो वेभ बारे बिचाः याःगु खः। थ्व धुंकाः ब्रिटिशय् च्वंम्ह मेम्ह वैज्ञानिक जेम्स क्लर्क म्याक्सवेलं उकिया बारे थः बिचाःयात थ्वयां च्यादँ लिपा सन् 1887 सालय् ओलिभर हेभिसाइडलं नं प्रयास यात, तर व नं सफल मजू। इमिसं बिचाः यानातःगु विषयलय् इटालीम्ह गुग्लिल्मो मार्कोनी थ्व ज्याय् सफलता प्राप्त यात। सन् 1906 डिसेम्बर 24 तारिख खुन्हु रेडियो सार्वजनिक रूपं प्रसारण सुरु जुल। खला भारतय् च्वंम्ह वैज्ञानिक जगदीश चन्द्र बोसं रेडियो आविष्कार याःगु धयागु भारतय् च्वंपिनि दाबी दु, तर थ्व प्रमाणित मजू। भारतय् सन् 1924 सालय् रेडियो प्रसारण जुल। थथे नेपालय् नं प्रजातन्त्र वये धुंकाः 2007 साल चैत्र 20 गतेनिसें विधिवत रूपं रेडियो नेपाल प्रसारण जूगु मानय् यानातःगु दु। रेडियो नेपाल दक्वसिबय् न्हापां विराटनगरं प्रजातान्त्रिक नेपाल रेडियो नामं प्रसारण जूगु खः। उबलय् निसें रेडियो नेपालय् नेपाल भाषा व हिन्दी भाषां नं समाचार बिल। उबलय् दक्वसिबय् न्हापां विराटनगर नेपाल भाषां समाचार ब्वंम्ह गजाधर भक्त खः धकाः सत्यमोहन जोशीं थःगु भाषणय् बरोबर धयादी। लिपा नेवाःतय्गु इनापय् रेडियो नेपालं वालय् छकः जीवन दबू नांगु नेवाः भाषां चाहिँ ज्याझ्वः प्रसारण जुल। 2017 सालय् प्रजातन्त्रयात निलम्बन याये धुंकाः 2022 साल वैशाख 1 गतेनिसें न्हिं न्हिं प्रसारण याना वयाच्वंगु नेपाल भाषाया बुखँ लिकाल। थ्व अप्रगतिशील ज्यायात उबलय्या थीथी पत्रकार नाप बुद्धिजीवीपिन्सं विरोध यात। नेवाःतय्सं तःजिक हे विरोध यात। इतिहासया कुचा खः। थ्व इतिहासया कुचा विक्रम सम्वत 2022 सालया वैशाख 21 गते गुखुन्हु पञ्चायत व्यवस्थां नेपाल भाषायात रेडियो नेपालया लुखां पितिना हल। अले व हे हाकुगु न्हिया विरोधय् शहरं शहर जक मखु, स्वनिगःया गां पाः न्यंकभनं आन्दोलन दनावल। थ्व क्लिपय् च्वंगु सः जनकवि दुर्गालाल श्रेष्ठया सः खः। थुकी वैशाख 1 गते जुइमाः, वैशाख 21 गते जुयाच्वंगु दु। पञ्चायत सरकारया थुलि यानाः नं न्ह्यः मवःगुलिं रेडियो नेपालं प्रसारण जुया वयाच्वंगु जीवन दबू ज्याझ्वः नं 30 या दशकय् लिकया छ्वत। लिपा 2047 सालय् हानं प्रजातन्त्र वये धुंकाः रेडियो नेपालं नेपाल भाषाया बुखँ नाप जीवन दबू नं नियमित रूपं प्रसारण जुल। थौंकन्हय् थ्व बुखँ व जीवन दबू नं प्रसारण जुया वयाच्वंगु दु। थ्व जुल विश्व रेडियो दिवसया लसताय् नेवाःतय् नुगःया पुइचिने धुंकूगु घाः खः। आः पुलांगु म्ये छपु न्यनादिसँ। थ्व म्ये डिस्क रेकर्डय् दक्वसिबय् न्हापां रेकर्ड जूगु म्ये खः। गुलि तक बांलाः नेपाल भाषा, सरल अति ल्हाये अःपु। छगू शब्दय् आपालं अर्थ मेगु भाषाय् खने मदु। मधुर अति ललितपूर्ण थ्व भाषाया साहित्य रत्न। बिचाः ला झीसं यायेमाल थ्व भाषाया अति ननानं। पूर्णमान बिनति दैव भाषा ल्हाये नु पासा धइगु पति थ्व चाहिँ छगू पुलांगु पति म्ये जुल। थ्व म्ये च्वयाः लय् चिनाः हालातःम्ह पूर्णमान शाक्य खः। वय्कःया कुल छेँ लगं येँ खः। थौंकन्हय् वय्कःया सन्तान कालिम्पोंगय् च्वनाच्वंगु दु। आः न्यनादिसँ थ्व पुलांगु पति म्ये। रेकर्ड जुयाः नं गनं पिलु मफयाच्वंगु पति, तनाच्वंगु पति थ्व म्ये यलय् च्वंम्ह नेवाः म्ये, नेवाः भाय् यःम्ह पति रामबाबु श्रेष्ठया कुतलं चाहिँ सार्वजनिक जूगु खः। मालकी सुंया मालक, थ्व मातृभाषाया अति ननानं। मालकी सुंया मालक, थ्व मातृभाषाया अति ननानं। दूर निमानं बिनति याना, देवभाषा ल्हाइ मपाःसा, देवभाषा ल्हाइ मपाःसा। नेपाल भाषा गुल्टपाला, गुल्टपाला, नेपाल भाषा गुल्टपाला। पूर्णमान शाक्यया चाहिँ पुलांगु म्ये धुंकाः आः छपु भाइरल जुयाच्वंगु म्ये चाहिँ धुन न्यनादिसँ। थुलि धायेबलय् छिसं चाहिँ अय्‌लाः लुवःया चाहिँ म्ये लुमंकादिल जुइ। यदि अथे खःसा छिगु अनुमान पाय्‌छि मजुल। हाय्‌केत्यनागु धुन थ्व हे म्ये हालातःपिं भाजु व मय्‌जुपिन्सं हालातःगु सालुगु गाचा सालुम्हति खः। थ्व धुनया सर्जक जयेश्वरमान प्रधान खः। मनय् थ्यूगु तुं धुंकाः आः रोजमान महर्जन व निशा दिसारीया सलय् भाइरल म्ये न्यनादिसँ। झःझः धाल भ्वय् छेँ भ्वय् नयाः, लय्‌लय् ताल छंगु ख्वाः स्वः वया, अय्‌लाः लुया छन्त स्वः वया। भभः न्हुयाः भाजु नं भ्वय् वल, भेभे लुयाः नये थें सं वल, अय्‌लाः लुया। 145 क्वः नेवाः म्ये जुल। थौं नेवाः म्ये झ्वः क्वचाल धाःसां ज्यू, ज्याझ्वः न्यनादीगुलिं सकसित सुभाय् नापं भिन्तुना देछायाच्वना। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीगुलिं सकसित हानं छकः सुभाय् बियाच्वना। मेगु सञ्चरबार हानं मेगु 146 क्वः नेवाः म्ये झ्वः ज्वनाः हानं नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।